भाभी। खुशी। राम राम। राम राम, ठीक सै? हाँ, माँ। मैं तो ठीक हूँ, थाम ही बताओ। बुआ कित रहगी, बाबू धोरै बैठी है के? ना। तो? माँ बाजार में जा रही है। बाजार में? हाँ। आती है बाजार में? और न्यू बोली मन्नै कि आती है कित, घर तक तो आई ए ना है। ना, बाहर की बाहर चली गई थी। अच्छा, न्यू बोली पहले मैं बाजार में, सामान लेके आणा मन्नै। चल, तू बैठ एक बार, आजा माँ। बैठ खुशी। बैग में धर दो। इसने भी इसकी माँ की ढाल न्यारी रीत चालै है। गर्मियां में जुराब कौन पहरै बेबे? मेरी माँ नै पिरा दी, न्यू बोली रेत लाग जागा, पहर के चल जुराब। माँ तै न्यू कह दे, एक दिन माटी में ना मिलना है माँ। इतना दिन। अच्छा, न्यू बता, बुआ पहर के के आ रही है? आ तो सूट सलवार ही रही है। ए भगवान, भला हो। सही बताऊं, नाज बाबू नै कूण में लठ धर राख्या है, न्यू बोल्या आंदे ए टेकूंगा, जो उरै सूतणी पहर के आगी नहीं तो। मेरी माँ का भरोसा भी ना करियो, वा बीच में भी पहर के आ जाएगी, खरीदण गई, के बेरा उठै पसंद आ गया, पहर के आगी। ना ना, न्यू थोड़ी करेगी, किसी बात करै है तू। मन्नै मेरी माँ का बेरा है। खुशी, देख, मैं तो तन्नै याए कहूंगी, वा तो समझाण आली है नी तन्नै। अक क्यूकर के सही होया करै, के गलत होया करै, तू थोड़ी समझ के चालिए। समझ के तो चालण लाग रही भाभी। मेरा मतलब है, देख, कदे इसा उसा काम ना कर जिए, क्योंकि देख, बाप सिर पे सै नी, और म्हारा तक की बदनामी हो जाएगी। क्यों माँ? और के? भाभी, तू तो घणी आगे तक की सोच गई। बेटा, सही कहै तेरी भाभी, अर ऊं भी तू स्याणी होगी। अर घणी चिंता तो न्यू है, बुआ का हमनै बेरा है, बुआ किसी की समझ दे है, कितना ज्ञान दे है, बुआ नै खुद नै तो ज्ञान कोनी, तन्नै के सही रास्ता दिखावैगी। भाभी, शुरू तै माँ नै मैं भी देखती आण लाग रही हूँ, इतना ज्ञान तो मन्नै भी है। ठीक सै, बस मैं तो यही कहणा चाहूँ हूँ, अक अपणे माँ के कर्म ना पकड़ लिए, कदे उस जिसे लक्षण तू करण लाग जा। ना भाभी। अरे देख, क्या हाल बणा राख्या तन्नै, किमे खावै है कि नहीं खावै है? और खुद किमे माड़ी होई है कि ना, उसी ए है। मोटी और दूनी। बता, छोरी कान ध्यान देणा चाहिए उसनै। ना, मतलब ए कोनी। अपणा अपणा देखी जा है, अपणा भरणा है बस। ठीक सै, देखो इब कद आवै, एक बार करूँ थारे बेटे धोरै फोन। कर ले, किसका फोन आ गया? और तेरी पढ़ाई पूरी किसी चल रही है? पढ़ाई तो बढ़िया चल रही है। बढ़िया बेटी, पढ़ लिख जाएगी, किमे बन जाएगी, हैं? फिर बढ़िया छोरा देख के कर देंगे तेरा रिश्ता। माँ, इबे तो बहुत घणा टाइम पड़ा है, इबे पहले क्यों? ये टाइम सिर जे छोरी ब्याही जा ना, सही रहे। ना तन्नै बेरा है, किसी है दुनिया, जीने ना दे। ठीक है, चाय पाणी तो ल्या दे बना के। प्रिया, चाय बना ले बेटी इतने। हाँ माँ, बनाऊँ। हाँ, पी ले चल पाणी, तेरा ही घर है। बता। ए, मैं माँ की बाट देख रही हूँ, आध घंटा का नाम लिया था, 1 घंटा हो गया। आ जाएगी, के बताऊँ, तन्नै बेरा कोनी उसका, किसी सै, सारी ये शॉपिंग करके लेके आओगी आज। और मैं न्यू कह दूँ ना, मेरे खातर लेके आणी तन्नै जींस टॉप। ना, कोनी, इतने रुपये कोनी मेरे पे, खर्च हो जाएंगे खान। तन्नै तो न्यू कहती होगी, हाँ पड़े हैं, ये पहन ले, और खुद नई नई लिया हुआ है। आए फैशन चाहिए माँ नै। के समझावै, बुढ़ी लुगाई हो रही है। आजा, पाणी पी ले। गुस्सा तो करेगा बुआ तन्नै। क्यों करेगा? हेलो ब्रदर, कैसे हो भैया? मैं जिसा हूँ, तू किसी हो रही है? कैसे हूँ? ठीक हूँ मैं, अच्छी हूँ। तमनै शर्म कोनी आंदी बुढ़ापा में इसे कपड़े पहन के आई है? मन्नै शर्म आई सारे रास्ते। क्या कहेंगे लोग मन्नै? भैया, कैसे बात कर रहे हो? पैसे लगते हैं, कपड़े हैं, आजकल का प्राण है ये। ए, इसा प्राण ना फूक दे ठा के, अंग्रेजां प्राण है यो, अपणा प्राण कोनी। सलवार कमीज कोनी तेरे धोरै? ब्रदर, कैसे बात कर रहे हो? ये शहर का प्राण है, गांव का नहीं है। आप गांव वाली बात करते हो। बेबे, तू इसे गाम में पैदा होई सै, किते लंदन में पैदा कोनी होई। ब्रदर, पैदा जरूर हुई थी, तो मैंने शहर में रहती ने कितने दिन हो गए। ए बेबे, शहर में और दुनिया कोनी रहती, तू ही घणी रह। और चली जा, ये कपड़े बदल ले ना, लठ धरा है मेरे धोरै। कैसी बात कर रहे हो? ठीक बात कर रहा हूँ, तेरे समझ में नहीं आंदी कोई बात। तो बुआ, तन्नै गाम में आणा था, सूट सलवार पहरया होए। फैशन में टूटी पड़ी है बुढ़ापा में भी। बुआ जी, नमस्ते। अरे बेटा, नहीं, वो तो आपकी एज मेरी बराबर तो है ही। ए भगवान, खा लिए भाई। भाभी, नमस्ते। देखो, ये मेरा भाई कैसे बोल रहा है, ब्रदर बोली तो मेरे को गुस्सा हो रहा है। कहाँ की है, कहाँ पैदा हुई, कोई बोलने का तरीका नहीं है ये। हाँ, तरीका मन्नै कोनी, तन्नै सारे तरीके आवैं। जा भीतर अपने। और ले जा इसने, तू ड्रामा कटवाओ आड़े पड़ोसी और। तो ईब तो आए हैं, आते छो में आगे। बुआ, आ जाओ। इन बाळां ने बांध के आ जावे, नू खुले कर राखे। अरे बेटा, फैशन है ये। सुदेश, यो गाम है, ईब तो समझ ले। अरे ये बुढ़ापा आ गया, के ये कपड़े पहरे है? भाभी श्री, किसी को नहीं बोला, घर में बड़ती है और मेरे ब्रदर को बोला है। गाम में और तो कौन बोलेगा? बुआ, ठीक है, जब हिंदी ना ही बोलनी आ रही तो फिर जरूरी है बोलनी? लिख रखी है किते, अपना हरियाणवी बोल ले। ये मेरा क्या बोलता है भाई, भाई बोलता है, ऐसे मत बात करो, मेरे को है ना हिंदी बोलनी नहीं आती है। तो बुआ, हिंदी तो तन्ने भी ना बोलनी आ रही, नू ना बोल्या करे तेरी की ढाल। क्यों हिंदी की भी बेइज्जती करे है तू? अच्छा, सभी को चिढ़ है मेरी तरफ से, मैं चली जाऊं वापिस। ए बेबे, तेरे बराबर की छोरी हो रही, कल ने उसकी शादी भी करनी है, कुछ तो सोच ले। अरे भाई, ठीक है, जो कहते हैं ना, कपड़े बदल लेती हूँ मैं, गुस्सा मत होना। ए बुआ, यो सिर धो तो लिया कर, देखिए किसी भुंडी बांस मारे है। ओहो, बाप रे, ये सब मेरे को ना देखो कैसे कैसे डायलॉग फेंक रहे हैं। ठीक है, घूम मैं तो, चल बुआ। ए, ले जा इसने। देख, बदल यो सरसम का तेल कितना ला रिया था, देख। तू तो फैशन में टूट रही है सुदेश, हैं, और ध्यान भी कोनी बता। इसके डेरे चालते ही पाओगे, तन्ने बता दूं बात, जा भीतर जा। अरे छोड़ो, रहने दो, आगे से आने के लिए मैं है ना नहीं आऊंगी। बहुत बढ़िया, अच्छी बात है। इसके दिमाग में क्या हो रहा है, हैं? अरे फैशन कर लो, लेकिन ढंग का तो हो कोई। मैं तो के बताऊं, शुरू तो देखती आई हूँ मैं तो, थमने ना समझाई या। के समझाऊं बेमाता ने, मेरे इसके कर्म में के लिख रखा है, फैशन करे से। खुशी, क्या बात है बेटा? माँ, तू रहने दे बोलण ने, ठीक? सूट सलवार पहन के आई थी, उरा आके जींस घाल ली तन्ने भी। अरे बेटा, घर पर नहीं डालती हूँ मैं। फिर थोड़ी बहुत तो शर्म कर ले। सुदेश। ठीक है, सूट परसों डाल मेरी सा सुथरा। मन्ने बताई थी भाभी खातर। बुआ, ये भी पहन के आ सकै थी। अरे बेटा, ये थोड़े ही मैले हो रहे। बुआ, एक तो तू इस हिंदी ने छोड़ दे, मेरा दिमाग खराब हो रहा सुन सुन के। अरे बेटा, तुमने बोलनी नहीं आती तो मेरे को क्यों रोक रहे हो? बुआ, साफ सुथरी तो तन्ने भी ना बोलनी आती। खुशी, पहनावा तो ना छोड़े बुआ, पर कम से कम तू इसने ढंग की हिंदी बोलनी सिखा दे। मैं थप्पड़ मारे सीधा, मैं कितनी बार कहूँ, बार बार मेरे पे ना पीटा जा। और बुआ, फूफा मर रहा है, कम से कम वा शर्म तो कर ले तू कम। अरे बेटा, इज्जत और बहुत होती है, लेकिन कपड़े की कोई वो नहीं है। कपड़े तो पुराना है, वो तो पहनूंगी। सुदेश, पहला भी तो रहा करती, दाऊ हरियाणवी बोल्या करती, ईब कौन सी हवा लागी जो हिंदी बोले है? अरे भाभी श्री, बाहर रह के ना मैं हिंदी बिल्कुल भूल गई हूँ, हरियाणे वाली तो। अच्छा। हाँ। हिंदी बिल्कुल भूल गई हूँ ना। हरियाणवी। तो के बोल रहा है बुआ तू? तन्ने बोलण का भी बेरा कोनी। फैशन के चक्कर में सब किमे भूल। अरे देख, ये टाट टकली हो रही है, इन बाळां ने बांध लिया कर। खुशी, अच्छा लगता है जो तुम्हारी भाभी मेरे साथ क्या कर रही है? माँ, तेरी लकड़ी करे, मैं ठीक हूँ। ए सुदेश, हिंदी हमने भी आवे है, इस बहू ने भी आवे है, तीनों ने आवे है। तो क्यों नहीं बोलते? के बोलना जरूरी है? हरियाणा में रहा हाँ, उस हिसाब तो चलेंगे। अरे भाभी, मेरे को हरियाणा का बिल्कुल भी अच्छा नहीं लगता है, नहीं पुराना लगता है, नहीं इनकी भाषा समझ में आती है मेरे को। अच्छा, फिर इतनी साल क्यूकर रह ली हरियाणा में? अरे रह ली, वो कोई टेम था। वो कोई टेम था। ईब कौन सा? राजी। देख। वो कोई टेम था, आधी हिंदी, आधी हरियाणवी। बुआ, मैं नू कहूँ बाहर किते चली जाएंगे ना, मुंह पे बेइज्जती कर देंगे लोग, समझ गई? करे हैं, दो तीन बार बेइज्जती कर भी ली इनकी, तो फिर भी ना मान रहे। करने दो, मेरे कोई फर्क नहीं लगता है। मेरे को कोई फर्क नहीं लगता है। ढंग का तो बोल ले बुआ। ओहो, मैं समझ गई, सबके मेरे नाम की है ना बहुत, आज तो हन आग लग रही है। बुआ, म्हारे किमे आग कोन लाग रही, हम बस नू कहना चाहवा हाँ, अक सुथरा पहनना ओढ़ना कर ले तू ही। अरे बेटा, मैं थारे को मनाही कर रही हूँ, जैसे तुम डाल रहे हो, मैं जो कपड़े डालती हूँ तो तुम मेरे को क्यों मनाही कर रहे हो? सुदेश, उम्र का लिहाज कर ले थोड़ा बहुत। अरे हमने कोई बेहूदे लत्ते ना डाल रखे, माँ ने सूट पहन रखे, मन्ने साड़ी पहन रखी है। तन्ने तो खुशी तै भी नू सिखाना चाहिए, अक बेटी सूट सलवार पहरया कर। मेरी बेटी है ना, ये भी पैंट शर्ट डाल रही है। जाने करे इनकी बातां को सुन के मेरा हो लिया सर को दर्द। माँ अपनी बेटी ने अच्छी शिक्षा दिया करे सुदेश, तू खुद गलत रास्ता चालण लाग रही है। अरे भाभी, ऐसे घर में इसकी शादी करूंगी जैसा अच्छा परान होगा। ए, जैसे अच्छे परान होगा। पहले मेरी सुन ले बुआ, तू कई देर होगी तने। एक बात बता दूं, बड्डी होगी खुशी, समझदार होगी है, इसते सही रास्ता दिखाण का काम तेरा है। और जब तू खुद इसे चलत्तर करेगी तो वा के सीखेगी? अरे थम गवार हो, थारे को मालूम नहीं है। हम तो गवार बाजरा सब किमे सां। और हो। न्यू बुलाई थी? ले। ये डायलॉग सुनाने के लिए? क्यों? जब ये भी बोली कि न्यू बुलाई थी, अगली बार सभी न्यू बोल ले। हाँ, मेरी बेटी को सिखाने के लिए, अक इसको दिमाग में फस्तूर कुछ कुछ मचावां हम। सिखावांगे तेरी बेटी ने। फस्तूर? फस्तूर क्या हो बुआ? बेटे, जो तुम सिखाते हो वो हिंदी मेरे को, जैसे गांव की भाषा मेरे को नहीं बोलना आता है। वो फितूर हो है बेटी। बेरा है माँ। बुआ, न्यू कर, हिंदी तो तन्ने पूरी सीख ली, इब तू इंग्लिश सीखनी शुरू कर दे, बस वा और बच गई है। वो भी सीख जाऊंगी। ये अच्छी बात बोली आपने। हाँ। जदे बकरी की ढाल काढ दे है। बेटी ने किमे शिक्षा ना दी अच्छी, हैं? और बुआ, ये इतने काले बाल करने की किसने कही थी? एक बात बताऊं, सच में नू लागे ज्यूकर कोई बकरी हो। हाँ, हाँ, मेरे नाम की तो चिढ़ बहुत ज्यादा उठ रही है, बहुत ज्यादा। सुदेश, क्यों चिढ़ांगे तेरे तै, नू बता ने। अरे बुआ, हम तो लेन देन में सूट ए देवांगे, कदे तू नू सोचती हो जींस दुआ देंगे मेरे ती। कोई बात नहीं, मैं के मांग रही हूँ आपके पास से, जो दोगे ना वो मंजूर है। सूट दोगे तो मैं किसी को दान कर दूंगी। दानी है नू तो बहुत घणी। छोरी कान ध्यान ना दिए कती भी, ब्याहण जोगी हो रही है। मैं आप कर दूंगी शादी, जो थारा कर्तव्य होता है ना वो कर लेना। कर्तव्य नहीं, कर्तव्य। कर्तव्य होया करे, फर्ज होया करे। करतब के, हम सर्कस दिखाणी है? हाँ, कर्तव्य। ठीक है, चाय पानी नहीं, बस डायलॉग सुनाना। अच्छा, नू बता, चाय पियोगी, कॉफी पियोगी, ग्रीन टी पियोगी, ठंडा पियोगी, जूस पियोगी, के पियोगी? अरे ठंडा। कोई सा? भाई। वरिंडा। वरिंडा नहीं, मरिंडा। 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 अब ऐसा है, बेइज्जती हो रही है तेरी। अरे मैं बेइज्जती को नहीं मानती हूँ, मैं हरियाणवा बोलना चाहती हूँ, वो नहीं आता है मेरे को। मानती तो फायदा में रहती, सुधर जाती इबने, ठीक। मानने को नहीं आए तो बहुत बड़ी गलती है। पता है मैं, अरे यहाँ जिम बताई, पता नहीं मेरे को मिल नहीं रही है। बुआ जी, राम राम। राम राम बेटा। कैसे हो? अच्छी हूँ, कैसे हो तुम? बताओ, मैं भी ठीक। ठीक है, मैं यहाँ पर है ना जिम ढूंढ रही हूँ, मेरे को मिल नहीं रही, बहुत देर हो गई यहाँ घूमते घूमते। अच्छा, बस स्टैंड कान्या है। अच्छा। हाँ। एड्रेस तो यहीं का दिया है। कोई नहीं, वो आपने थोड़ी बेरा नहीं होगा, नए नए हो ना। चलो। हाँ। तो उसकी प्राइस कितनी बताई जिम की? 1200 रुपये पर महीना। वो कोई बात कोई नहीं। हाँ। पैसे दे दूंगी मैं। ठीक है, मैं सांझ ने बात कर लूंगा, ये कौन सा जिम थोड़ी खुली पाओगी। हाँ, चलो बेटा, बहुत अच्छी बात है। चलो। इतनी तो हुई जो आपने मेरे को बताया। और खुशी भी आ रही है बुआ? हाँ बेटा, खुशी आ रही है। बहुत दिनों में देखे, इसलिए पूछ लिया। हाँ बेटा, चलो घर चलेंगे, तेरे को कोल्ड ड्रिंक पिलाऊंगी। चलो फिर। दीपक, बेटा नू के काम चल लगा, तू परसों भी छुट्टी मार गया और आज भी। तो बाबू, आज तो मैं जानबूझ के छुट्टी मारी, मन्ने मजा आवा है। वा ल्याणी थी, और वा नू मिल गई, 2 घंटा उड़ै हांड गया। तन्ने मैं कहूँ था, तू चला जा, वा आपे आ जाए बैठ के टेम्पो में। अरे कोनी आवा, वा आपे उलाहने उलाहने मार दे बाबू, तन्ने बेरा सारी बात है फिर भी। उसकी बात तो मैं चली जाएंगी। कित घूम आई है? भैया, मैं यहाँ पर एक जिम बताई है, जिम देखने के लिए गई थी। माए। अरे, इसने कित ले आई गेली तू? इसने तो, मैं उधर का घूम रही थी, इसने तो बताया और है यहाँ पर जिम है, और आ गया तो क्या हो गया फिर? एक नंबर का लफंडर है यो। कैसी बात करते हो? के घर नू तो देख ले, बाहर बेटी का घर है यो। भाभी श्री, आपकी ये है ना बहुत छोटी सोच है। छोटी सोच कोनी, हमने बेरा है कौन किसा आड़ै। कती शर्म तार के धर दी, हैं? और तू आगे मुंह उठा के म्हारे घर ने, चला जा आड़े ते। ताऊ, मन्ने तो बुआ लेके आई है। हमने कोनी तेरी जरूरत है, और ना तेरी बुआ की जरूरत है, इसे ले लेके आओगी तो आड़े। ठीक सै बुआ, यो अच्छा नहीं करया, मैं जाऊं। अच्छा नहीं करया। मैं आई तो मेरे साथ भी ऐसे ही किया, ये लड़का आया है, इसके साथ भी ऐसे कर रहे हो। जो भी काम है, दीपक ने कह दे ने, यो के नाटक है। अरे 2 महीने तो जेल में रह के आया यो, तन्ने के बेरा? फिर क्या हो गया? अच्छा, जेल में जाओ ना, हम अपना घर ने बुलावांगे। ना, इब तो यो अपना घर था, हैं? या अपना घर ने भी नुए लेके जाती होगी। नू तो देख ले, घर में छोरी सै, किमे ऊंच नीच होगी तो और। भाभी श्री, इंसान तो इंसान होता है। ए सुदेश, माफ करे, हम तो दुखी हो लिए सारे। चली जा अपने घर ने, अरे छोरी ने हम राख लेंगे। अच्छा? हाँ। मैं अपनी लड़की को थारे को कैसे दे दूंगी? तो हम इसकी खराब क्यों होण देवां? अरे मैं माँ हूँ, मैं अपनी को साथ रखूंगी। माँ तो सै कोनी, डायन है, नू थोड़ी होया करे माँ। तमीज से बात करो मेरे से, अच्छी बात नहीं है ये। हमने तो बहुत तमीज करी है, इज्जत ते पेश आए हाँ, लेकिन ना, हमने रास कोनी आ रही। कितना समझाया था हमने तेरे ताई, कपड़े बदल ले, तने बदले कपड़े? चली गई जम देखने। के भैया, आप है ना, बहुत डायलॉग ज्यादा फेंक रहे हो, मैं और नहीं सुनूंगी। मेरे कपड़े हैं, पैसे लगाए हैं, मैं पहरूंगी। ना सुने ने तो अपना घर ना जा, माफी दे हमने। क्यों? तुम्हारा घर अकेले का है? ये मेरे बाप का घर है, निकाल के दिखाओ। मैं नहीं जाऊंगी। क्या ज्ञान करेगी तू? सुदेश, तेरा ये घर है, रह ले, ढंग से रह ले, लेकिन इसका किसे बात का असर कोनी है, खुशी का है, उसकी भी ना सुनती है तो। तो जिद्दे मैं चुप बैठा हूँ, मैं के फायदा खामखा में। पीसे तो सूटां के भी लाग रहे हैं, वे क्यों ना पहरे, वे किस तरह अलमारी में धर दिए आते हैं। ये बुढ़ापा में के अंग्रेज बनेगी तू? अरे बाल खुले किसने बताए हैं इतने दिन तक खुले छोड़ने, बता? मन्ने आड़े लिकड़न कोन देंगे लोग, न्यू कहेंगे तेरी बेबे के हो रहा, पागल हो ली के? भाई, जींस पहनते पहनते मेरे को 20 साल हो गए, अब तो मेरे को है ना सूट पहनने भूल गई। तो 50 साल हो गए बुआ, लखण तो होया करे। बस ये बहुत हो गया। अर चाल, भीतर ने चाल ले। माँ, तू अर बेइज्जती ना कर, चाल ले भीतर ने। अरे खुशी, तुम भी ऐसा करती हो? बोल, के समझावां? समझा ली बहुत। इसका दिमाग खराब हो लिया मेरे ख्याल में तो। पागल होगी, पागलखाना में ले जाओ, इलाज करवा दो। हाँ, पागलखाना में छोड़ आओ, उड़ा भी दिन में ध्यान रखिए। हैं? उड़ा कौन देखेगा? पागल ही जा है। भाई ठीक से, इसने तो हम और पागल बना दिए। तो पागल तो होवाएंगे, जब पागल अपना पल्ला पड़ गए। ठीक से, क्यों कलह कर रहे हो? पड़ोसी और देखते होंगे। अपने रोटी बना ले, भूख लाग रही से। रोटी तो बना ली बहू ने। बना ली तो घलवा दे, खा ले भाई। और बोले ना अगर तू तेरी बुआ ने, आपे चुप हो जाएगी। चुप है कोनी हो तो। घर में आना भी नहीं बोलना, अगली के सोचे। रेल के ढाल चुक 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 लगी रहे। न्यू बताओ, थमने मेरा नंबर मिला कित तै? अरे नंबर तो ऐसे ही निकाल लिया था मैंने। अच्छा, और उस दिन मामा न्यू कह थे कि थम जेल में भी जा रहे हो, किस बात का? वो तो पहले चले गए थे, कुछ बात हो गई थी घर में, फायरिंग फुयरिंग हो गई थी। अच्छा, गुंडा भी हो के थम? ना, इतना कुछ ना। फिर खामखा बदनाम हो रहे हैं। अरे यार, वो बात है, लोग बदनाम ज्यादा करें, काम कम करें। अच्छा, थम भी थोड़ा हिसाब में चाला करो यार, अच्छा कोनी। चलो, तने कही है तो। जी? हाँ, करो। किसका फोन आ रहा है? किमन भाभी, दोस्त का फोन आ रहा था। दोस्त? हाँ। छोरा दोस्त? ना, छोरी दोस्त। फिर छत पै आके बात करने का के मतलब होया? और वो भी धूप में, नीचे भी बात कर सके थी। ना, माँ टाटा पापा करती, इस मारी मैं ऊपर आ गई। ना, ना, मन्ने तो इसा किमे लागता कोनी अक तू फोन पर बात करे और बुआ टाटा पापा करे। ना भाभी, यही बात है। खुशी, सच्ची सच्ची बता दे, किसका फोन आ रहा था? मन्ने लग गया कोनी कोई छोरी का फोन था। बात है, छोरी का ही फोन था भाभी, तुम के कहने लग रहे हो, मेरी समझ में ना आ रही। ठीक से, जा। माँ, मेरा तो दिमाग खराब कर दिया इस भाभी ने। क्यों, क्या हो गया? मैं अपनी दोस्त तै बात करने लाग रही थी, बोली किस तै बात करे है? पहली बात तो क्यों दखल अंदाजी करे है मेरी लाइफ में, जब मैं इनते कुछ कहती ही कोनी तो। बेटे, इनकी आदत खराब है। मैं आई ना, उस दिन भी मेरे साथ ऐसा ही किया था, और तेरे को भड़का रही है। माँ, भड़काण आली बात कोनी, मेरी लाइफ है, क्यों इंटरफेयर करण लाग रही है? और न्यू पूछे क्यों बात करे, तू छोरे तै बात करे के? बेरा ना गैल चालेगी कि सीधी चालेगी। तो वो ही तो बोल रही हूँ मैं, जैसे कपड़े डाल रही हूँ ना, उनके बारे में भी ऐसे बोल रही है। ये चिड़े है माँ, इनके यार इसी बर्दाश्त कोनी, खुद ने तो पहन दे कोनी इनने। ते तो चिड़े जा 24 घंटे। चिड़ी जाऊंगे बेटा, मेरे को क्या फर्क लगा है? अच्छा, माँ, तन्ने फर्क ना लागता होगा, फर्क मन्ने लाग गया, ठीक है? ये मेरे ते भी न्यू सुनाए जा है। न्यू कह काल ने तू भाग गई तो क्या होगा तेरा? अच्छा। म्हारा मुंह काला करवा के जागी तू तो। बेटे, मेरे से तो जो बोल दिया वो ठीक है, तो आपसे भी ऐसे बात कर रही हैं। मैं देखूंगी इनको, ये आपसे भी कैसे बात करते हैं, हैं? इनको ये बात बोलने का तरीका नहीं है। माँ, तरीका क्या होता? मैं तो जब न्यू कहा कि तू भागेगी, और कहा तेरे लक्षण खराब है, मुंह काला करवा के जाएगी, सारी बात सुनाई मैं तो। ये तो बहुत गलत बोल रही है। तो ये भी तू न्यू कहे जा ना, गलत बोल रही, गलत बोल, सपोर्ट में तो भी कोनी मेरे। ना न्यू कह दे कि भाई किस तरह बोलने लग रही मैं चाहिए तो तू। मैं धमकाऊंगी इन्ने। धमकाऊंगी मैं, तेरे बस की कोन्या। तू चुपचाप आप बैठ जा, इन्ने सुना दी तो ठीक है, पक्का परसों भाभी ने भी तेरे उरे तै बाल पकड़ कर हटा दिए, तन्ने दिक्कत होई ना। तो बेटा वो तो चलो ठीक है, मैं अपने माँ बाप की शर्म सोच गई थी, तो कम से कम तन्ने तो बोलना चाहिए था। मैं के बोलूं माँ? तो अब सुना दे, ये जो बोल रही है ना उनको उल्टा जवाब दो। मन्ने जब धमका देंगे, फिर मामा धमका देगा। मामा धमका देगा? कैसे धमका देगा? मेरे जबान नहीं है? फिर तू ही तो कहेगी सबकी में, मैं कुकर कह सकूं? ले। ना कह देंगे, काल करेंगे कि म्हारे आगे जबान चलावे है। तो ये भाग भाग के ना आ रही है क्या? ये बात तू कह ना, मैं थोड़ी ना कहूंगी। ठीक है, मैं बोलूंगी ये बात। शर्म आवनी चाहिए, घर पर आके तो ये थोड़ी है अक म्हारे मजाक उड़ावेंगे ये। उड़ाने लग रहे हैं, तू भी बैठे रहे, मेरे ख्याल में तू तो ना बोले, मैं जाऊं। ना, मैं भी बोलूंगी और आपने भी बोलना है। जो मुंह में आवे है वो ही बक देते हैं, शर्म का तो कोई काम नहीं है इनका। आज तो ले इनसे कुछ बोलूंगी। ये करना है देश भीतर। मन तो भाई राजवीर। हाँ। सारी बात खटा हो जाएंगी, लेकिन मेरी बेटी के ऊपर जो बात उठाई है ना, वो सहन नहीं करूंगी मैं। ए, तो के कह दिया सुदेश? और किसने कह दिया? भाभी, तेरी बहू ने कही है। के कह दिया इसा? ये कहा है अक खुशी की नीत कुछ इस तरह की है और या भागेगी, अच्छी नहीं है। तो उसने भी किमे देख के कही होगी, वा भी पागल कोनी। क्या देख लिया? हैं? तेरे लक्षण देख लिए और क्या देख लिया? लक्षण क्या देख लिए? कपड़े तो डाले हैं हमने, और क्या करया है? सुदेश, इतना फालतू ना बोले, मेरी बहू पागल कोनी। देख्या होगा, सुना होगा, जब उसने कही है, अर अच्छी शिक्षा देती होगी तेरी छोरी ने, अर गलत दे है। गलत दई है सारी, अच्छी नहीं दई है, शर्म आवनी चाहिए। सुदेश, इतनी समझा ली मन्ने तू, दिमाग में तेरे कोई बात कोनी आंदी के? ये फेर वही काढ रही है नए नए। भाई, मैंने तो बोल दिया, मैं तो पहरूंगी ये। तो सुदेश, सुन ले मेरी बात, म्हारे घर में कोनी चाले नू। ना चाले ना, तो हाँ। म्हारी छोरी तै अर मेरे तै कहने की कोई जरूरत नहीं है। हाँ, तो चले जाओ अपने घर ने, कौन कहे फिर रुको? मेरे बाप का घर है। फिर बाप का घर है तो? हाँ। बाप जा लिया तेरा। जब नू कही थी। जा लिया तो जमीन तो यही है। ये भी भाई का घर सै। भाई का घर है तो मैं भी यहीं से जन्म ले रही हूँ। जन्म ले रही, तुम्हारी छाती भरेगी के? हाँ, छाती भरेगी तो। रुक जा सुदेश, के कह दिया तन्ने इसकी छोरी तै? खुशी तै कुछ ना। तो? ये ऊपर छत पे बतलाऊं थी, तो मन्ने तो बाबू नू कही थी, खुशी नू अच्छा ना लगता छत पे चढ़ चढ़ फोना पे बात करना। अच्छा। नीचे बतला लिया कर। ये भी झूठ बोलने लग रही है। तो ठीक है, क्यों बोल रहा है? के गलत? ये और बड़ा घर रे यार, नीचे बैठ के बात कर, किस तै करे थी तू बात, हैं? मैं छोरी तै बात करती हूँ और मैं किस तै बात करूँ थी? या झूठ तो ना बोले, छोरी का फोन तो ना था, मैं पागल कोनी कोई। तो भाभी, छोरी का ही फोन था, मैं ना मैं पागल, ठीक है? तो एक बात बता, जब नू कह दे खुशी नीचे बैठ के बात कर ले, तो इसमें गलत क्या कह दिया? बात सुन ले बेटी। बैठ के बात कर ली, तन्ने की दिक्कत होगी? मेरी बेटी के बारे में ना उल्टी सुल्टी बोलने की जरूरत नहीं है। बुआ, हम तो उल्टी सुल्टी ना बोलांगे, पर इसकी जबान है, तन्ने भारी पड़ेगी। मन्ने क्यों भारी पड़ेगी? मेरी बेटी है, तू भी किसी ने भारी पड़ी होगी। ए, म्हारी कोन लगती है, म्हारी कोन लगती तुम्हें? गलती होगी बुआ मेरी तो। गलती होगी। हम बुरा कोन बात करिए? तमीज तै बात करे थी वा, ठीक? हम छोरी का बुरा चाहवां के? अरे रहण दे, तेरी जबान दिख रही है जैसे तू है। मैं तो ठीक सूं, हाँ। अपना आप सुधार ले पहला। मामी, हाँ। लिमिट में बोल ले। के लिमिट में? बात फालतू बोलने लगी थी कि मैं कही कोनी ना हमने। अच्छा, के कहोगी तू? मैं तो ठीक ठाक सूं, मेरा पूरा परिवार ठीक सै, थम बताओ। ठीक है, था तो सब ठीक है रे। हाँ, यो ठीक सै थारा, देख लिया। खुशी, तन्ने तो मैं बढ़िया समझा। क्या खुशी? चढ़ाने की कोई जरूरत नहीं है, देख लिया था थारे चलत्तर। तो फिर क्यों आई तो? आप पहने होगा, मैं नहीं पहनी इसकी। कोई जरूरत नहीं बात करने की ऐसी कैसी। देख ले, कित लेगी बात ने। चूड़ी तो मन्ने पहर राखी है, समझ गए? थम अपने लखण देख लो। लखण थारे सै, म्हारे ठीक है बहुत ज्यादा। वो तो दिखण लाग रहे हैं, लखण ठीक सै, जींस पहर के हांडी जा, छोरी तै किमे संस्कार नहीं दे राखे। हाँ, तो घणे संस्कार है म्हारे में, ठीक? ए छोरी, इतना हम आता है। कम बोल, इतना नहीं। क्यों, क्या करेगी? क्या करेगी? हाँ, तो तू क्या करेगी? बहुत बर्दाश्त कर लिया, इतना कभी मैं। काबू में रख लिए ना, भिड़ा दूंगी पकड़ के ना। कदे ना भिड़ावे। हाँ। अरे तू चुप रह जा, इसने कोनी बेरा किसकी इज्जत करनी है, किसकी नहीं करनी है, इसका तो दिमाग फेल हो लिया। जान, इनकी आदत खराब हो रही है। अरे तो चले जाओ तुम, बहुत हो गई है। आदत तो थारी खराब हो रही है। बता, छोरी की जबान और टूट गई, किस तरह बोले है शामी। मैं मखा ले, इसकी माँ जिसी सै पड़ी रहोगी, छोरी तो ठीक है, लेकिन ना, या भी इसी है लिकड़ी। अंधा नुंदा दो बुलाओ, ये तो दोनों माँ बेटी जिसी होगी। या काला मुंह करवा देगी, ठीक है? के तो इन्हें अपना घर ना खंदा दो। ये धक्के मारूं के, जांदी तो कोनी, कै दिन होगे मन्ने कहंदे ने अपना घर ना जा, नू कह मेरा घर सै, बोल। इसके माँ बाप जा लिए, मेरे माँ बाप थे वो जा लिए। मैं के बताऊं फिर, मैं किमे कहूं हूं तो फिर नू कह देंगे मेरी भाण सै, सिर पे बैठा लो अपनी भाण ने। अरे मैं तो इसने देख के भी राजी कोनी, मेरे सारे काम में थू थू करवा रखी इसने। स्याणा, मेरे हो रहा सिर में दर्द, चिक चिक ना करे मेरे गैल। ठीक है। हाँ। तू भी मन्ने थारी भाण सै, समझा लो अपनी ने, मेरे बस की कोनी। समझ गया, पैदा हुई थी उस दिन समझ गया। हेलो। अरे ठीक हूँ यार, जब तो फोन मैंने नू काट दिया था कि भाभी आ गई धोरै, और भाभी ने पूरे घर में बता दी, बखेड़ा खड़ा कर दिया यार। इब सारे घर आळां ने बेरा पाट गया ना। माँ तो सपोर्ट में थी, माँ ने तो किमे को कही ना। मामा मामी सिर पर चढ़ रहे थे, अर नू बोले उरे तै चले जाओ। यार मैं कुकर मिलूंगी, मन्ने कोनी बेरा, इब तो मैं शाम में जाऊंगी। ये बंदे रास्ता में। के बात सविता, उरै आके क्यां तै बैठी है? अर उड़ै बुआ के आगे भी न्यूए जवाब दे थी तू, किमे बात सै तो बता दे। बात के होवै थी और जवाब के देऊं थी? तन्ने मेरे ते चाह की कही, मन्ने नू कह दी तू बना ले, तो इसमें कौन से जवाब हो गए? यो ही तो जवाब सै ना, आज तक तू मेरे काम ने उल्टा ना गेरया है, जो कह दी वो ही करया है। बस यही तो गलती होगी मेरे ते, जो आज लग थारी सारी बात मानन लाग रही हूँ अर थम मन्ने पागल बनान लाग रहे हो। हाय, तू के कहन लाग रही हो? अर बात मानन नै इसा के कर दिया बेबे? घर के काम के मैं कहूँ हूँ, अर वो तो सब करे हैं। बेबे, तन्ने तो है ना मैं कति नौकर बना के छोड़ राखी हूँ इस घर की, ठीक है? मेरे तो नू बता पहले तो तू, चाणचक इसी बात आ कित तै गई तेरे दिमाग में, अक किसे ने भर दी? भरेगा कौन? मेरे में के दिमाग कोनी, अक मन्ने दिखता कोनी? घर का काम करूंगी तो घेर का कर ले, घेर का करूंगी तो घर का कर ले, कति नौकर बना राखी हूँ। तो काम तो नुए मिल बांट के होया करे बेबे, तू घेर का कर ले, मैं घर का कर ल्यूं, मैं घर का कर ल्यूं तो तू घेर का कर ले। मन्ने ना करना इब मिल बांट के काम, भतेरा कर लिया, मन्ने इब न्यारी कर दो थम, साफ सी बात है। तू पागल हो रही है कि के बोलण लाग रही है? किते बाहर मुंह दिखाण जोगे छोड़ देगी कि नहीं? न्यारा होणा सब ते छोटा है, काम बहुत बड्डा है, न्यू ना होया करे। पड़ोस में सबने बेरा तू मेरी गेला के कर रही है। सारे पड़ोस की काकी ताई नू कहवे है, तेरी जेठानी नौकरां की ढाल तन्ने लाए राखे है। अच्छा, मेरे आगे तो आज तक किसे ने ना कही, और जो कोई कहे ना, वो अपने सीर में देख कर राजी कोनी। तन्ने भी बेरा होगा, बंधी बुहारी में कितनी ताकत होया करे। बेबे, हमने सारा बेरा है, ठीक है, और म्हारे में भी दिमाग है। अर ना, मन्ने उससे तो बात कर ली, अर ना, इब तू मेरे जेठ ते कर लिए, मन्ने तो इब न्यारा होना है बस, मैं नहीं रह सकती इब। मतलब विक्की ते बात कर ली तन्ने? कर ली। और उसने हाँ कर दी न्यारे होने की? उसने क्या मतलब है, जब म्हारी आपस में ना बनती। क्यों ना बनती? दो काम फालतू मैं कर लूंगी, कोई बात ना, मेरा किम्मे ना घिसे, ना मैं छोटे बाप की होंदी। बेबे, साफ सी बात है, मैं ना रह सकती इकट्ठे, ना तो मैं अपने घरां चली जाऊंगी बस। तू इसी बात क्यों करण लाग रही है सविता? कह दिए मेरे जेठ ने भी। क्या हो गया इसका? अर के कहूंगी मैं उनते, के बात करूंगी? वे भी मेरे पे छो में आवैंगे कि मैं, तेरी ये गलती है। प्रिया, ए। हाँ बुआ। ए सचिन ताईं दो रोटियां का चूरमा बना दिए अर दाल बना दिए ना, बहुत स्वाद लाग्या करे सै। ठीक सै, बना दियो। के बात होगी? तू न्यू क्यूकर बैठी सै? बुआ, समझ में ना आता, इस घर पे किसे की नजर लाग गई, हाँ, किसे के कान भरेड़े बोल रहा है। के बात होगी, किमे बता तो सही। आज मेरे तै आके न्यू बोली सीधी, मन्ने न्यारा होना है। अर सिर्फ घर के काम ने लेके, इब नू बता नू न्यारे किस तरह हो जावां बुआ? देख ली होगी, मैंने तेरे ते समझाई थी ना, जिम्मेवारी गेर, जब माणस की ढाला रहेगी, पर ना, तू तो इन्हें सिर पर धर के हांड ले। अक छोटी सै, बालक सै, बालक ना है। बालक ही थी बुआ, अर इब भी नादानी में ये बात कर रही है। उसने ना बेरा, न्यारे होए पाछे कितनी दिक्कत परेशानी आ जा। या जितनी धरती तै ऊपर दिखे सै ना, इतनी धरती तै नीचे सै। कड़ै ने तू सूधी ला रही है। ना बुआ, मेरे तो चिंता होगी। किस मुंह तै तो मैं बात करूँ थारे बेटे तै, किमे समझ में ना आ रहा। बावली, चिंता की के बात सै? पटक दे न्यारी, आप बेरा पट जाएगा, आँख हो जाएंगी जब करके खावेगी। बुआ, न्यू न्यारी किस तरह कर द्यूं? बाहर किते मुंह दिखाण जोगे ना रहांगे। माँ बाबू हों जद की बात अलग सै, न्यू कह देंगे ना माँ बाप थे सिर पे, अर बड्डा भाई भी इसा ए लिकड़्या, छोटणिये नै अलग कर दिया। बेटी, न्यारी होगी ना, जब इन्नै आटे दाल के भाव का बेरा पट ज्यागा, पां पकड़ती हांडेगी या तो तेरे। बुआ, एक बार इज्जत गई फेर कमावै, वा इज्जत कोनी होंदी। अच्छा, उस इज्जत का के फायदा? अक रोज थारे चोट्टे पाटेंगे, वा तन्नै आच्छी भूंडी कहवैगी, तू उसनै किमे कहवैगी, लोग गाळ में तमाशा देखेंगे, जब मेरे भाई की घणी इज्जत बण जाएगी। तो बुआ, मन्नै तो उसतै न्यू भी कह दिया कि मैं दो काम फालतू कर लूंगी, तन्नै कोनी जरूरत करण की, फेर भी कोनी समझती। जिस आदमी के दिमाग में एक बार या बात हो जाए ना कि मन्नै न्यारा होणा सै, उसके खातर तू चाहे कुछ कर ले। बुआ, उन्नै न्यारा ही होणा। तेरे बेटे नै बताऊंगी ना ये बात, वो उल्टा मेरे पे छो में आवैगा। के महफिल कर राखी है? बैठ जा रे, के महफिल करें थे। या बहू दुखी हो रही सै, मैं तो ये तो बात करूं थी। के बात होगी? वो एक बात करनी थी आप तै जरूरी। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, न्यारे हो जावां इब आपां। बुआ, किसी बावली बात कर रही है? भाई, ठीक कहवै सै, वो छोटी बहू कै चंगी चढ़ रही सै, मन्नै तो लागै सै उसकी माँ नै सिखाई सै। हाँ जी, इब एक बात बताऊं, जब उसकै न्यारे होण की मन में आगी ना, अर जबरदस्ती सीर में रहे जांगे, तो दूसरे दिन लड़ाई दंगे होवेंगे, वे फेर किसे कै संभल में ना आवैं। पर भाई, न्यू कहा करैं, न्यारे न्यारे हो कै नै ये गाम बस रहे सैं। जितने तावले न्यारे हो जाओगे, उतना बढ़िया सै, अपणा काबू साचा करोगे। पर बुआ, ना उसमें ज्ञान अर ना उसमें ज्ञान, न्यारे करके के करांगे उनका? ज्ञान सै जब तै न्यारी होवै सै, तू कद ताईं कोळे भरे रहेगा? बेवकूफी सै बुआ न्यारी होणी, कोई समझदारी कोनी। अर बुआ, लोग के के बात करेंगे? ठीक सै भाई, मन्नै तो थारे भले की बता दी सै, मानो थारी मर्जी, ना मानो थारी मर्जी। मैं कौण सूं? आखिर सूं तो बिराणी ए, मेरा तो बेटा आ रहा सै, मैं तो चली जाऊंगी अपणे छोरे की गेल्यां। बुआ, किसी बावली बात कर रही है तू? अरे बुआ, मन्नै तो तेरे तै राय ली थी, मन्नै तेरे तै के भला बुरा कह दिया? भाई, तमनै तो न्यू लागै सै, जणू मैं थारे बीच में किमे इसी बात कहती हूँ। बुआ, हमनै तेरे तै कोई शिकायत कोनी, जो तू कहे, सही कहेगी। ठीक सै भाई, जब मेरी कही ओड़ तन्नै आच्छी लागै सै ना, अर तै कर दे न्यारी। मैं न्यू कहूँ थी, एक बार विक्की तै तो बात कर ल्यो थम, थारा फर्ज बणै सै। के बात करणी सै? विक्की के दाब में होवै है, अर तो उसकी इतनी जुबान पाट जाती के? फेर भी माँ, उसनै बेरा होणा जरूरी है। काल नै फैसला लेण बैठ जावां अर फेर वो न्यू कह दे, भाई, मेरे तै तो बतांदा पहले। दोनुआं की मिली भगत सै। फेर भी बुआ, थम एक बार कानां में काढ द्यूं उसके बात। देख ले भाई। न्यू करो, थम एक बार बात कर लो जाके विक्की तै, छात पे गया है वो ऊपर। स्याणी, मन्नै बेरा ना था, ये दिन इतने तावले आ जाएंगे। मैं किस मुंह तै बात करूंगा उसके लिए? या तो जगत की रीत है, एक ना एक दिन आणे थे। अर वा मेरे तै न्यू कह थी सविता, विक्की नै सारी बातां का बेरा है, तो उसनै न्यू भी बेरा के न्यारे होवांगे। एक बार जाके बात कर ल्यो। और सचिन भी आ रहा है, बुआ आला छोरा। ठीक सै, तो जाऊँ हूँ। वो भी ऊपर है, जाओ। के बला पड़ी, सबके हाथां बाहर होगी बात। और भाई, काम धंधा किसा चाल रहा है? भाई, भगवान की दया तै काम बढ़िया चाल रहा है। अच्छा। अपणी बता, तू के कर रहा है आजकल? भाई, मैं भी नौकरी की तलाश में सूं। नौकरी की तलाश में है? हाँ। हाँ, हाँ, नौकरी की तलाश में तो होणा है, न्यारा जो होणा तन्नै। न्यारा होणा है? भाई तै पूछ ले। के सुणन लाग रहा हूँ भाई मैं? भाई, न्यारा होण की कहवै सै। बोल। अरे, के खा लोगे न्यारा होके? न्यू कहा करैं घर परिवार साथ रहण बरगी, उस बरगी तो ओड़ै ना होती रे। या सचिन, इस तै बात, इसकै पल्लै गेर या बात के इसकै धुन चढ़ रही है कि भाई मैं न्यारा होऊंगा, न्यारा होऊंगा। वो भी आपकी घरआली की बात में आके। घरआली की बात में? भाई, बात तेरी भाभी कह रही सै। भाई, न्यू तो नाश हो जाएगा घर का। भाई, मन्नै तो भतेरी समझा ली, ना मानती। अरे न्यारे होवै कौण कौण के? थम दो धणी बीर, थम दो धणी बीर, बता किस किस में न्यारे होगे? भाई, अरे एक तो एक चूल्हे पर रोटी बणै। ना मानती, तू समझा के देख ले। समझाणे की बात कोनी, वा तेरे ऊपर सै, तू उसके ऊपर सै, न्यू बता तू। मैं सूं। फेर वा फैसला लेगी घर का, तू लेगा? भाई, आजकल फैसला तो उनके हाथ में जा रहा है। सच्चाई तो बात या भी हो रही है। बाकी मेरे भाई, उसनै प्यार तै समझा कि न्यारा होण में कोई फायदा कोनी। सचिन सही कह रहा है, एक बार फिर सोच ले, न्यारा होण का कोई फायदा ना है मेरे भाई। भाई, सोच ले एक बार, न्यारा हो। आज थम दोनों भाई न्यारे होवेंगे, कल नै गाळ गळी के, आस पड़ोस के तन्नै बहकावेंगे, दो दो तन्नै बहकावेंगे, थारे आपस में हमेशा कदे नहीं बणेगी। आज तो न्यारे हो जाओगे एक बार, लेकिन भाई भाई तै न्यारा बहुत दिल दुख्या करै रे। इब तो हो जाओगे। बाद की बाद में देखी जाएगी। भाई, वा थारे अगर मन में बस रही है, न्यारा होणा है, तो मेरी के मानोगे? बच्ची को समझा लियो। भाई, यो सारा गाम मेरी थू थू करवावैगा, न्यू कह बड़लिया के ना सुहाया, अर लोग लेंगे जी से। भाई, वो तो लेवेंगे जी से, देणी ए थम रहे। भाई विक्की, तेरी अच्छी बात तो सै कोनी। देख, मैं पहल करता हूँ ना, तो मैं गलत, पर पहल तू कर रहा है, तो भाई मेरे तो समझाण का हक बणै है। देख। इब यो न्यू कहण लग रहा, नौकरी की तलाश में हूँ। भाई, नौकरी करेगा, मान्या है, पढ़ाई हो ली तेरी पूरी? हो ली भाई पढ़ाई तो। किमे और देख ले, एक आधे फार्म फुर्म और भर ले, के बेरा सरकारी मिल जाए, प्राइवेट में के करेगा भाई? अरे भाई। भाई, जेसीबी सै 10 5 की, जो मन लगी मिल जाएगी भाई। भाई, 10 5 में कोनी होता गुजारा। कोनी होता गुजारा, के कर लेगा 10 5 में? या ए तो समझ कोनी इसमें। अरे तू 5000 में घर चला लेगा, हैं? चल जाएगा भाई, दो जने सैं, खूब चल जाएगा। भाई, एक बात बता, 10,000 रुपया की कहण लग रहा है तू, दिन के कितने रुपये पड़ गए? 350 भी ना पड़े अच्छी ढाल तै। कमा लेगा के 350? और के कर लेगा 350 में? आज दूध देख के भाव रहा है, 70 रुपये लीटर तो दूध आवै है, चला लेगा घर का खर्चा? तेरे आटा पाणी में जागा सारा खर्चा, समझ्या? अरे भी कह रहा हूँ, उसने थोड़े दबड़का ले और समझा ले। वो किसी की सिखाई मारी है। दबड़काए तै काम कोनी चालै, प्यार तै समझा और समझ जाएगी, इसी कोई बड़ी बात ना होती। भाई, मेरा कहने का मतलब सै, उन्हें समझा ले, चाहे किस तरह समझा ले तू। देख, मैं न्यारा नहीं होना चाहूँ, मैं भी कह रहा हूँ, मेरे पर जिम्मेवारी है और माँ बाप छोड़ के गए थे और मैं बात मरते दम तक निभाना चाहूँ। अरे तू आज न्यारा होण चाल्या है, तेरी बहू चाली है, अरे इसने तो तेरा बहुत घणा करया है। इसने जो कर दिया वो कर भी ना सकता। अरे भाई, कोडे से पालन लाग्या था तने वो। न्यारा होना सै, बात इसी है। भाई, इसका के धुन चढ़ रही है न्यारा होने की? तू न्यू कर, जाके एक बार तू सरिता से बात कर ले, जा। ठीक सै। इसका कोनी आवा समझ में भाई। आजकल न्यू कहा करे, किसी का कितना ही कर ल्यो। के करां यार सचिन, ठीक सै, तेरा ब्याह ना होया है, नहीं तो ये बेरा ना तन्ने के दिन देखने पड़ेंगे। भाई, चिंता की बात ना करे घणी, टेंशन ना ले, जो होगा देखी जागी। मन्ने या आस ना थी कि मेरा भाई इतना जल्दी न्यू रंग दिखा देगा। भाई, यो कलयुग आ रहा है, आजकल कड़े भाई का भाई रहा है, कितना ही कर ले। सही है। चलो ठीक सै, एक बार कर ले तसल्ली, फिर बेरा पाट जाएगा। तेरा काम धंधा ठीक सै? हाँ, अपना सही चल रहा है। मैं सोच रहा, ले इसने भी सेटल कर दूंगा मेरे साथ है, पर यो तो भाई इसका अलग रंग चढ़ रहा है। अरे हो जाएगा, बाकी या बात गलत है भाई। देख, न्यारे होने की, आज तम न्यारे हो गए, इब न्यू है म्हारे बरगा भी आ जाए, तम साथ हो दिखो जब, ना तो फिर न्यू है कि भाई न्यारे हो रहे हैं, क्या करांगे उड़े जाके? वाह, ये तो नहीं है। मजा वाली बात कोनी फिर भाई। देख लो भाई, और थारी समझ सै, बाकी हम तो कहवां कोनी कि न्यारे हो। ठीक। न्यारे पाटण तै कुछ अच्छी बात तो होती कोनी, घर बिगड़्या ही करे। तो मैं तो चालूं भाई फिर। चलो ठीक सै भाई। हैं? चल। आजा नीचे। ले बेटी, यो काम तो बढ़िया हो गया, अपने न्यारी हो जाएगी, जी सा आ जाएगा। लाग रही थी रोवण इब। रोए जागी बुआ, मैं तो इब कट्ठी रहूं कोन्या, मन्ने तो कह दी। ठीक सै, जब काम करणा दिखे है ना, अक सारा काम आप करणा पड़ेगा, ज्यां के रोवणे पड़ रहे हैं। अरे इब किस पे रोब चलावेगी, भतेरा रोब झाड़ लिया और भतेरी बर्दाश्त कर ली बुआ। मेरे खातर तो तू सही है आई, तन्ने सही समझा दी मैं। अर बात सुणे, न्यारे होण लाग्गे ना, वो तो सै विक्की इसा ए बावला सा, अर अपनी बढ़िया बढ़िया चीज छांटिए, न्यू कह बण्या बणाया तो घर ल्यूंगी, ठीक सै, अर अपनी सासू के भरया भरया कासण लिए। ठीक है बुआ, सही कह। बेटी, मैं तो तेरी भलाई की ए कहूँ सूं, अर मेरी भाभी होवे है ना आज, अर तब मन्ने तो जरूरत भी ना पड़े है। ना बुआ, सही ए कहवे तू। ठीक है, तो राज खुसता दिखे सै, दर्द तो ज्यां नाम का हो रहा सै। और इब चला लेगी, किस पर रोब चलावेगी, भतेरा झाड़ दिया रोब। अच्छा, तू एक काम कर, जा भीतर, कर ले अपना काम। बहुत बढ़िया माँ, बहुत बढ़िया शिक्षा देने लग रही है तू। हाँ रे, मैं के गलत करूँ सूं? इस उम्र में आकर राम का नाम लिया करे माँ, अर तू घर के फाड़े ती बाड़ी करवान लग रही है। तू अच्छी बात करे सै। अरे न्यारे तो इन्ने होणा ए सै, मैं के गलत कहूँ सूं? के मन्ने के मैं अच्छी सलाह दूँ हूँ इन्ने? या अच्छी सलाह है माँ? हाँ, अच्छी सलाह दूँ सूं बेटा। बस न्यू कहा करे, जिसी सोच उसे विचार। बहुत बढ़िया माँ, उम्मीद थी कोनी आप तै यार। तू इब बालक सै, तन्ने ना बेरा के चल रहा हो घर गृहस्थी में। घर परिवार ने जोड़न की कोशिश करया कर, ना कि पाड़न की। और फिर भी माँ, यो तो तेरा ही घर है। मैं जो करूँ सूं इनके भले खातर करण लाग रही हूँ। आज तो मैं बैठी हूँ, हो जाएंगे न्यारे न्यारे, काल ने इनके चोट्टे पाटते भूंडे लागेंगे गाल में के। माँ, इसी भलाई ना करया करे, कोनी करया करे इसी भलाई जो तू करण लाग रही है। ठीक सै, वो बालक सै इब्बे, अपने काम तै काम रख। बस माँ ठीक सै, बढ़िया है। मैं सही समझूं था, इतने दिन क्यों पड़ी है तू उरे? अरे, तू कहणा के चाहवै सै? कहणा के माँ, ऊपर गया मैं थोड़ी देर पहले, ये दोनों भाई आपस में घुलण लाग रहे हैं, न्यारा होण की बात करण लाग रहे। के कोई अच्छी बात है? नीचे आके देखे तो तू इसने सिखाण लाग रही है। मैं सिखाऊं थी कोन्या, मैं उन्हें काम की बात बताऊं थी। और ये काम होया करे कोई? दो ही भाई हैं, आज ये न्यारे हो जाएंगे, इस घर का के रह हो जाएगा फिर? तू है ना, अपने काम तै काम रख, यो मेरा काम सै। पर मेरे काम में तै काम रखूं माँ। दखल देने की जरूरत नहीं सै। तू घर नै चाल बस, बेकाम की किसे घर में राड़ ना करवाया करते, ठीक सै? अरे डट जा, घर नै चालूंगी, फिर मेरै जरूरत भी ना सै उरै आण की। हाँ, जरूरत के पड़ेगी? घर का नाश लेगा वो, फिर के जरूरत पड़ेगी? क्यों किसे के घर नै पड़वाण लाग रही है माँ? तू मेरा बेटा सै ना, मेरे हक में बोल्या कर। माँ, बात अगर जायज होगी ना, उसके हक में बोल्या जागा। ठीक सै, जा, बारणे नै हांड आ, और तेरे मामी होर बुलावैं थे। जा लिया, हो लिए तैयार, मन्नै ना बेरा, ठीक सै। यो हो रहा है ऐसा शिक्षा देने। हे भगवान, कसूती आप पक जाऊं। घर का इतना काम हो जा है, कोनी इसे एक भैंस नै बेचूंगी, कोनी होंदा इतना काम, बस आप पक लियूं कती। सविता, ए सविता, बेरा ना क्यां कै लाग रही है। मैं न्यू कहूँ थी, एक कप चाय बना देना। आज तो मैं घेर में काम करके जमा पक ली। यो अभी भीतर नहीं बड़ रहा था के? तो चाय पीणी है तो बना ले और पी ले। सविता, घेर का काम करके आई हूँ। ठीक सै, जा तू घर का काम निपटा ले, मैं तो आप पी लूंगी। सारा कर लिए, अर तावली तावली कर लिए, बाबू आज आ गया आज। घेर का ए तो कर का ही है, घेर का इतना काम ना होता जितना घर का होवै। अर मैं नौकर ना लाग रही, मैंने अपने कमरे में झाड़ू पोछा कर लिया, तू अपने में कर लिए। सविता, किसी बात करै है? अर घेर का के काम कोनी होंदा? तन्नै बेरा सवेरे 4 बजे उठ के जाऊं हूँ, अर इतार आऊं 10-11 बजे, बैठी ना रहूं उड़ै मैं। तो जावै तो के म्हारे पै एहसान करै है? ठीक सै तो, तू घेर का कर लिए आज पाछे, अर मैं घर का कर लूंगी। क्यां तै कर लूं घेर का? नौकर लाग रही हूँ के थारी? मेरे तै जो काम बणेगा ना, बस वो ही करूंगी। तन्नै तो कमाल कर दिया, चट भी तेरी अर पट भी तेरी। इब न्यारे ना होए हाँ, जो तू हिस्से का काम की बात करै है। तो ना होए तो हो जा, मैं कौन सा कहूँ कि न्यारे ना होणा, मेरे लेखे तो काल होते चाहिए, इब हो जा। न्यू बातां में न्यारा ना होया जा, अर इतना तो बोझ भी ना गेरती मैं तेरे पै काम का। रोटी भी बनाण लाग रही हूँ एक टाइम की, फिर के काम हो गया इसा घर का? करके देख ले एक दिन घर का, अर घेर का काम मेरे तो बस की है कोनी। आज के बाद मैं अपनी रोटी बनाऊंगी और उसकी बनाऊंगी, अपने आप बना लियो और खा लियो। तू बावली हो रही है के, किस ढाल की बात करै है? न्यारे होण के बाद वो सुख कोनी जो इब सै। इब के सुख है मन्नै? सुख तो बस तन्नै तन्नै है। रोब जमाए जा बस मेरे पै, मन्नै कोई सुख ना है। मैं उड़ै ठाणा में रुलती हांडूं, यो ही सुख सै मन्नै, और किमे सुख कोनी। और तू तो कहीं भी कोनी चाल रही, मैं न्यू कह री घेर का कर लिया कर, जै घर का काम करदे हाण जोर आवै है तो। क्यों, तू के मेरी सासू लागै है जो मैं तेरे कहे पै चालूंगी? तन्नै तो चाले पाड़ दिए, किसे तरियां बस में ना आ रही तू। मेरी बात सुन, तमाशा ना दिखावै बिना फालतू में। अरे बुआ भी आ रही है। तमाशे तो तू दिखा रही है, मैं ना दिखा रही। और बुआ तै के लको है, बुआ नै तो सारी बातां का बेरा है। हाँ, बुआ नै तो सारी बातां का बेरा है, जब मैं तो कहूँ थोड़ी शांत हो जा, इतनी ना उछलै। मेरे तै ना फालतू बहस करण की जरूरत ना है, ना मन्नै शौक तेरी गैल माथा मारण का। शौक कोनी ना तो काम गैल माथा मारया कर, काम कर लिया कर आराम तै। मैं ना करूं, साफ सी बात है। तेरै हो के रहा है? किसे नै किमे कह दी तो वा बता दे। कहण नै मेरे में दिमाग कोनी के, कोई कहवेगा मन्नै जब्बे बातां का बेरा लागेगा। तन्नै बेरा है, बाहर लोग मिसाल दे इस चीज की, अक सासू ससुरे कोनी, फेर भी दोनों बहू सीर में रह है। तू सबकी तो मजाक बनवा के छोड़ेगी। मिसाल वा बस तेरे आगे देवैं, मेरे आगे ना देते। मेरे आगे तो ये बात है कि मैं नौकर बना रखी हूँ थमने। इसा सै कौन जो ये बात करे तेरे आगे? मेरे आगे ना तक दे वो। तेरे आगे क्यां नै कहूंगे, तेरा सबनै बेरा तू कितनी बेशरम है, मुंह पे सुणा देवै सबनै। हाँ, मैं तो सूं ए बेशरम, जो थमने बालकां की ज्यूं राखूं अर इतना धंधा पीटूं। आए, क्यों बाल के स्यामी खड़ी होकर तमाशा कर रही सो? बुआ देखे ना, न्यू कहे न्यारी होंगी, के जिद लगाई बैठी है। ते न्यारे होणा सै तो हो ल्यो, क्यों रोज की रोज घरां घाण मचा रही सो? भाभी, या तो न्यारा होण में राजी है। हाँ बुआ, न्यू क्यां तै बोलै तू, तन्नै तो समझाणी चाहिए यार। समझा ली मन्नै, ना माने तो के करूं, मन्नै तो तू भी भतेरी समझाई थी। समझाउण की? या तो इसने शिक्षा गलत देण लाग रही है, तन्ने बेरा इस बात का? कल मैंने सुणी है सारी बात। तू चुप रह जा। माँ, जो साची बात है, वा ए कहूंगा मैं। के सुणी सचिन? तू म्हारे घर में यो के करवा रही है? ना बुआ के करवावे थी, बुआ तो सही ए कहवे है। अच्छा। ये मन्ने सारा बेरा पट गया सचिन। चापलूस बने है। के बात है सचिन, बात बता। भाभी, या जो मेरी माँ है ना, सारे नाश की जड़ है या। माँ, तन्ने शर्म आणी चाहिए, अपने भतीजा का घर उजड़वाण लाग रही तू। सविता, सच्ची बता दे, के कही है बुआ ने तेरे ते? बूझूं सूं मैं किमे, अर मैं शुरुआत दिन की तेरे तै न्यू बूझती आ रही हूँ, किसे ने किमे कही है तो मेरे तै बता दे। भाभी, अरे मन्ने सारा बेरा पड़ा रखे। बता दे सविता इब भी। बेबे, बुआ ने कही थी मेरे तै ये बात, तेरी जेठानी तन्ने नौकर समझ रही है कती। बुआ, शर्म कोनी आई के तन्ने थोड़ी बहुत भी? ये क्या चीज की कमी छोड़ी थी? आया करती ना, सगी नणद की ज्यूं तेरा झोला भर के भेज्या करते, एक एक चीज तेरे आगा गाँव धरे रख्या करते, अर फेर भी तन्ने यो काम करया। सारी बात या सै, मेरे तै थारा दोनुआं का प्यार प्रेम ना देख्या गया। क्यों बुआ, के हम पड़ोसन थी? ये सागी देवरानी जिठानी ए तो थी, क्यों ना देख्या गया? शर्म आनी चाहिए माँ थोड़ी बहुत। इसी क्या चीज की चिढ़ होगी थी तेरे बुआ, जो ओड बड्डा काम करया तन्ने? अच्छा, घर में बड्डी तै मैं, मेरी बूझ ना करके ना रिया तेरी बूझ करे। अब के साग बनाऊं, के लेऊं, के देऊं? फेर बुआ, मैं तो बूझ्या करती ना तन्ने, अर मन्ने के कही थी, या बालक सै, इसने ज्ञान कोनी बे इतना, फेर भी तन्ने ओड बड्डा काम कर दिया। यो तो शुक्र है सचिन आ गया, जै यो नहीं आवर तो हमने तो बात का ही नहीं बेरा पटै, अर न्यारे होके बैठ जावां। ए बेबे, थोड़ा सा लोभ मेरे मन में भी आ गया था, अब दोनों न्यारी न्यारी हो जाएंगी, तो दो जगह तो मन्ने तीले मिलेंगी। ये तो तू एक जगह दे देगा इसके नाम की भी। हो रहा है लोभ माँ। तन्ने चाला पाड़ दिया। अरे तन्ने देण में के कसर छोड़ रखी थी हमने? जो तू कहा करती, उसते तेरे तै दोगुणा दिया करते हम, अर फेर भी तन्ने यो काम करया। भाई, क्यां चीज की कमी कोनी घर में, या तो लेण देण की न्यू ए भूखी है, अर लेणा देणा तो होया करे, मान ली बात है, न्यू थोड़ी कि फाड़े तिवाड़े करवा के लेवां। एक्शन। बुआ, आगे तै आराम तै आवेगी, आराम तै रहेगी, सुख शांति तै अर प्यार प्रेम तै सबने बोलेगी। हम भी सब तेरे प्यार के भूखे हां, माँ बाप तो म्हारे हैं कोनी, हर जगह तू ही दिखे है, तन्ने ही मानां हां। बस तू आगे तै आराम तै रहिए, कलेश ना करिए। ना बेटा। भाभी, हो रहा है कलेश, माँ, हो ले ना तैयार फटाफट। अर बैठ गाड़ी में, चल, चालांगे घर में। ठीक सै बेटा। घणे दिन डट ली उरे। बेबे, मन्ने माफ कर दे, मन्ने बुआ की सुन के मैं तेरे ते इतनी उल्टी बोली। कोई बात ना, ना समझी थी तेरे मैं। आगे तै ध्यान राखिए, कोई भी किम्मे भी कह ना, एक बार आके मेरे ते बात करिए बस, एक बार आके बता दिए। ठीक है बेबे, आखिरी बार माफ कर दे। ठीक सै भाई, बहुत बढ़िया काम हो गया, न्यारे ना हुए, ना तो दुनिया ने पोल पा जावे अर थारा घर उजड़े। यो तो भाई तेरा शुक्र सै। भाई, मेरा तो के शुक्र है भाई, बना के रहोगे तो अच्छे लागोगे सबने, ना तो दुनिया हंसेगी अर थारे घर में रोले होंगे। नहीं है? चलो। और ठीक सै भाभी, अपना इज्जत प्रेम गेल्या रहा करो।